तो दोस्तों, थां अगर कांकरोली आया हो और डूंगा बा रा समोसा नी खाधा तो थाणो काई मतलब नी है। मूं बताऊं आगे व्लॉग में मूं वटे क्यों गयो। तो हेलो दोस्तों, welcome to my new vlog। तो आज आपणे 30 दिन में 5000 फॉलोअर्स करवा रो 23वों दिन है। तो पछे मूं मोटरसाइकिल रे पासे बेन निकली जाऊं नमाज पढ़वा वाते। तो आगे जावां तो म्हां आई जावां नाथद्वारे, नाथद्वारे ने अठे देखां तो आई जावां बस स्टैंड पे। तो म्हारे जाणो हो कांकरोली आज, तो आज मूं नमाज कांकरोली पढ़ूंगा, नाथद्वारे नी। पछे अणी छोटी बस डब्बा में बेई जाऊं, या धीरे धीरे ले जावे कांकरोली। तो पछे आई जाऊं अठे कांकरोली री मस्जिद में। तो अठे आज मूं पहली बार जई रो हूँ, आज पहला कदी गयो नी। तो अठे आई जावां, नमाज पढ़ लां, तो पछे मिल जावे आरिफ भाई साहब, तो आना लारे कांकरोली रे बाजार में घूमां थोड़ी देर। तो दोस्तों, मूं अठे क्यों आयो वो तो मैं थाने बतायो भी नी, क्योंकि मूं अठे आयो हूँ अबे तो अठे गाड़ी ले जाणी आपणी एक डिलक्स है, तो अने पूरो कलर कीधो एकदम नवी जैसी। तो अबार थोड़ी थोड़ी मिस्टेक है, तो पछे बताऊं खेतर नवी वी। पछे आगे मारे जावा रो टेम वी जा, तो मने नजरे आई जावे डूंगा बा रा समोसा, जो कि कांकरोली रा, राजनगर रा, राजसमंद रा फेमस है। पछे मूं घर आड़ी जाऊं तो मारी फेवरेट लस्सी तो मने पीणी सी, या मने वागो लाऊं और मने अठे रोक देवे पीवा वाते, काई पतो काई जादू वे जावे। पछे घरे जाऊं तो घरे जाते हुए खेलवा जाऊं, तो अठे आऊं खेलवा तो कोई छोरा तो आवे नी, मूं एकलो स आई जाऊं। तो अठे आइन मूं एक दो बॉल खेलूं, मजो नी आवे, कोई है ही नी छोरा। तो पछे घरे जाऊं तो घरे जाते हुए एक और काम भलाई देवे, तो मूं जाऊं पछे गामगड़े सोनू भाई री दुकान पे, तो अठूं मारे सामान लेणो हो वो ले लूं। पासो आई जाऊं घरे, तो घरे आइन इफ्तारी रो टेम वी गयो रोजा खोलवा रो, तो अणो भी आनंद लेता और व्लॉग वी जावे खत्म। मलां काल रा व्लॉग में, आज रा व्लॉग में अतरो ज, अब फॉलो भी कर लो।